बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, साथियों, ॿुधंदड़ो, तव्हांजी ख़िदमत में सिक भरियो सलाम। इन दुआ सां जिथे हुजो शाल शाद ऐं आबाद हुजो। दोस्तों, अलफ़ लैला सीरीज़ 42 क़िस्तूं तव्हांजी ख़िदमत में पेश करे चुका आहियूं। अॼु उन जी 43 क़िस्त तव्हांजे साम्हूं। दोस्तों, कल्ह की क़िस्त में तव्हांखे ॿुधायोसीं त जेको शरकान बादशाह जो पुटु पंहिंजे लश्कर खां ॿाहिरि निकिरी आयो, अची जंग में पहुतो। आधी राति हुई, चांड्रो की राति हुई। हिन खे घोड़े ते निंड वठी वई। चङो अॻिते निकिरी आयो, सुजाॻी थियसि, ईअं कन ते औरत जो आवाज़ु आयुसि, खिलण जो। पोइ हिन जिॾे आवाज़ु आयो उन आवाज़ ॾे हलियो। थोरो अॻिते आयो, ॾिसे त औरत हुई। दरिया हुजे, दरिया जे कप ते हुते हिकिड़ी औरत बीठी। चांड्रो की रोशनी तेज़ हुई। हे ओॾे हलियो। जेॾीमहिल थोरो वेझो पहुतो, घोड़ो बि त ॿधई, थोरो वेझो पहुतो, जेॾीमहिल उन जे ॾिठई त उहा पाण बि हुजे 10 ॿियूं उन सां गॾु बानियूं। माना सम्झे पियो त हूअ का हिननि जी शहज़ादी आहे, का राणी आहे। पोइ हुन जूं बानियूं हे हुते वेठियूं के कचहरी कयनि। ही परेशान थी वियो त राति जो हिते भला ॿुधां। पासो वठी बीठो त हूअ जेका हिननि में हुई, जेका राणी पई लॻे या शहज़ादी पई लॻे, उन पंहिंजे ॿियूं जेके बानियूं उन्हनि खे चई 10 ॼणियूं हुअसि ॿियूं। उन्हनि खे चई त अचो त कुश्ती खेॾूं। ईअं न थिए जो चंड लही वञे ऐं सोझरो थी वञे, ॾींहुं थी वञे। उन खां अॻु में अचो त कुश्ती खेॾूं। हीअ बि ॾिसे पियो, हिकु अचे पई उन्हनि 10 मां, हिन सां कुश्ती खेॾे पई, पर हीअ हुननि खे कुश्ती मारे पई वञे, डसे पई वञे। मल जो नमूनो थींदो आहे, हिकिड़ी जा कुश्ती रेसलिंग थींदी आहे, उहा न, हे मल जो ई नमूनो थींदो आहे। त हिकिड़ीअ खे मारियईं, ॿी खे मारियईं, टीं खे, मतिलबु सभिनी खे दसींदी पई। तव्हां त 10 खे दसे वई। हिन जॾहिं हुन 10 खे दसियो, खटे वई हुननि खां, त हिन ॾिठो त हिकिड़ी पोड़ी औरत, अलाए किथां हिकिड़ी पोड़ी औरत, उहा आई अची हिन जे अॻियां बीठी। कावड़ में हिन खे चई त नौकिराणियुनि खे दसियो अथई, अचु, आहियां मां पोड़ी, पर अचु त मां तोखे सबक़ु सेखारियां। छा ते तोखे बांवर आहे? अथई जेकॾहिं दम त अचु मूंसां मुक़ाबिलो कर, त ॾिस मां कीअं थी तोखां खटियां। इन ते छोकिरी हिन जो गुफ़्तो ॿुधी ऐं खिली, पर ईअं सम्झ त ॼण चैलेंज कईंसि, बेइज़ती ॼण कईंसि। हिन खे चई त तोखे मसीह जो कसम आहे, माना इन मां हिन सम्झो कि ईसाई आहिनि, तोखे मसीह जो कसम आहे त सच ॿुधाए त तूं मूंसां कश्ती विढ़ंदीअ या मूंसां भोग थी करी। हुन चयसि त न, छाजो भोग, मां तोसां कुश्ती जेका सां खेॾंदा। वरी हिन चयसि त न, कसम खण। हिन चयसि मां कसम खणी थी चवां त वाक़ई तोसां मां कुश्ती विढ़ंदसि। हिते छोकिरी चयसि त जेकॾहिं तो में भला आहे एॾी हिमत त उथ विढ़ मूंसां। हे पाण में मदे मुक़ाबिल थियूं ऐं कुश्ती विढ़ण लॻी। शरकान ॿिन्ही खे ॾिसे पियो, ॿिन्ही ज़ोर ॾिना पिया, हर हूअ ज़ोर ॾे, हर हूअ ज़ोर ॾे, केरु आहे?
इते हे दुआ पियो घुरे त जेकर इहा छोकिरी खटे, हे दिलि में पियो चए त जेकर इहा छोकिरी खटे, पर ॾिठईं त छोकिरी हेठां पोड़ी हुनजे मथां, पोड़ी हुनखे दसे वई। पोड़ी हुनखे दसे वई, पोड़ी मथे थी, छोकिरी खे चई उथ, पर छोकिरी बाक़ाइदे ईअं सम्झणु ज़मीन में जीअं हिकिड़ो सफ़ा दॿिजी वञे माण्हू, ईअं माना उथण जहिड़ी कान हुई। हिते हिन छा कयो, जो शरकान ॾिसे पियो न, ही उथियो, हिन तलवार कढी, तलवार कढी जीअं अॻिते आयो त हिनखे पोड़ी रुगो ॾिसण में आई, बाक़ी हूअ ईअं सम्झ ॼण ज़मीन में दॿिजी वई, मथां मिटी मिटी ॼण पइजी वियसि, अहिड़ो हुन हेठि उछलाए सटियईं। हिते हिन चयसि हा बराबरि, पोड़ीअ खे चयईं त बराबरि तूं आहीं, ऐं हिन छोकिरी खे तुंहिंजी ताक़त जो अंदाज़ो न हो। छोकिरी उथी, छोकिरी हिनखे चए त मां तोखां माफ़ी थी वठां जो मां तोखे चैलेंज कयो। छोकिरी चयसि मां माफ़ी थी वठां जो मां तोखे चैलेंज कयो। पोड़ी हिनखे जवाबु ई न ॾिनो, ऐं पोड़ी उथी वई हली, ईअं हिननि जे नज़रुनि खां ग़ाइबु थी वई पोड़ी। हाणे हिते रुगो होबानियूं बीठियूं ऐं उहा छोकिरी। शरकान दिलि में सोचियो त मां पियो चवां त निंड नथी अचे, निंड नथी अचे, हे घोड़े ते मूंखे निंड खणी वई, अची हिते पहुतो हां, अलाए न मुक़दर मूंखे हिते कीअं गिले आयो आहे, अलाए मुक़दर आहे, क़िस्मत अच्छी आहे, सुठी आहे, अलाए बदकिस्मती आहे। पर हे ईअं सम्झणु गनीमत जो माल आहे, मां हेॾो पहलवान आहियां, हिननि खे मां क़ाबू करे जेकर पंहिंजे लश्कर में खणी वञे, हिते हिनखे वरी दिलि में इहा थी। छोकिरी हिनखे ॾिठो, छोकिरी उथी, उते जेका इहा नदी हले पई, जंहिं नदीअ जे किनारे ते खेॾनि पिया, नदी जो पेट जेको हुयो, वेकर जेका आई, 6 वाल हुई, 6 वाल। छोकिरी जीअं उथी ऐं छोकिरी खणी टप ॾिनो, ॾिनई त नदीअ जे ॿिए किनारे ते हली वई, नदीअ जे ॿिए किनारे ते हली वई, ॿिए किनारे ते पहुची ऐं हिनखे उतां चई त तूं केरु आहे जो अची असांजे हिन रंग में भंग विधी अथई। तलवार हथ में खयूं ऐं आहीं केरु, किथां आयो आहे, वञी किथे थो, सची ॿुधाए, छो जो सच ॻाल्हाईंदे त तुंहिंजो ई फ़ाइदो अथई। मां सम्झां थी त तूं रस्तो भुलिजी वियो, अची हिते पहुतो, छो जो हितां जे बची वञे न, जेको बची वञे त ईअं सम्झो ख़ुशकिस्मत आहे, नसीब वारो आहे। हिन महिल तूं अहिड़े मैदान में बीठो आहे, जे मां हिन महिल बि आवाज़ु लॻायां न, हिकिड़ो आवाज़ु कढां न, त 4000 जवान ईअं सम्झ त भर पासे में किथे मौजूदु आहिनि, जेके ईंदा ऐं तोखे बाक़ाइदे बूटी बूटी करे छॾींदा। हाणे ॿुधाए त तूं छा थो चाहीं, तोखे मां रस्तो ॾसियां, भुलिजी पियो त तोखे रस्तो ॾसियऊं, या तोखे का मदद खपे त तुंहिंजी असां मदद बि करण लाइ तयारु आहियूं। हिते शरकान जो ॿुधो हिन जो इहो त हिन चयसि मां हिकिड़ो परदेसी मुस्लमान आहियां, ईअं हेॾे भुलिजी आयुसि, राति जे पहर में जो 10 बानियूं ॾिठमि ऐं तोखे ॾिठुमि त मां चयो त हे बणा को मुफ़्त जो माल, गनीमत जो माल हथ अची वियो आहे। सो
मां चयो त वाह जो गनीमत जो माल मूंखे हथ आयो आहे, मां इहो गनीमत जो माल खणी पंहिंजे दोस्तनि ॾे वञा। छोकिरी चए त छाजो गनीमत जो माल? मां तोखे चयो कोन त कूड़ न ॻाल्हाए। अकुल वारो उहो आहे जेको ॿियनि खां सबक़ु हासिलु करे। तो हे ॾिठो कोन असांखे, असांजी ताक़त या असांजो हे जेको अधु राति जो हिते बरपट में वेठियूं पई थियूं कयूं, त तूं इन मां असांजो अंदाज़ो नथो लॻाए सघीं। पोइ बि तो चईं त गनीमत जो माल आहे। छोकिरी चयसि त मूंखे वरी बि कसम खईं हज़रत ईसा जो त मूंखे मसीह जो कसम आहे त मूंखे जे न इहो ड्रिज न हुजे त तुंहिंजो मौत मुंहिंजे हथ सां थींदो। त मां वरी बि चवां थी त हिन महिल रुॻो आवाज़ु लॻायां न त हीउ सॼो मैदान ईअं सवारनि ऐं प्यादल जवाननि सां भरिजी वञे। पर चईं थो परदेसी आहियां मां, तो परदेसीअ ते रम थी कयां। हाणे भला तूं चईं थो न त तोखे गनीमत जो माल खपे, तूं गनीमत जो माल सम्झी आयो आहे न, त हाणे हीअं कर, लह पंहिंजे घोड़े तां, तूं पंहिंजे दीन जो कसम खण, जेको तुंहिंजो पंहिंजो दीन आहे उन जो कसम खण त तूं को हथियार खणी मूं ॾे न ईंदे, पर तूं मूंसां कुश्ती विड़। जेकॾहिं तो कुश्तीअ में मूंखे हारायो त मूंखे पंहिंजे घोड़े ते वठी ही जेके बानियूं आहिनि इहे गनीमत समेत तूं खणी वञ। पर जे मां तोखे हारायो त पोइ तो ते हुकुमरी मुंहिंजो अलॻि। पर वरी बि चवां थी त पहिरियों त कसम खा, कसम खण त मता तूं दगाबाज़ी करी त माना हथियार न हूंदो तो वटि। तूं कसम खण त मां हिन महिल ई तोॾे अचां। हिन चयो त माई आहे, मां हेॾो पहलवान, हे त माइनि खे दसियो अथई न, मां हेॾो पहलवान, मुंहिंजे अॻियां ई चाहे, मां बादशाह जो पुटु, हेॾो पहलवान, पंहिंजे लश्कर जो सिपाह सालार। हिन चयसि त मूंखे तूं जंहिं शइ जो कसम चईं त मां जंहिं ते तुंहिंजो यकीन हुजे त मां उहो कसम खणां त मां को बि हथियार अहिड़ी शइ, हथियार ते अहिड़ी शइ मां तो वटि न आणींदुमि। ऐं जेसि ताईं तूं पाण तयारु थी न चवंदीअ तेसि ताईं मां तुंहिंजे वेझो बि न ईंदुमि। तो जे न मूंखे हारायो त मूं वटि एतिरो माल आहे जो मां उहो ॾेई ऐं तोखां आज़ादु थींदुमि ॾंड में। पर जेकॾहिं मां तोखे हारायो त पोइ तव्हां सभु गनीमत जो माल थींदो। छोकिरी चई त मूंखे मंज़ूरु आहे। छोकिरी चयसि त बसि हाणे तूं कसम खण रब जो, रब खे तूं बि मञी थो मां बि मञां थो, तूं रब जो कसम खण त कुश्तीअ में मूंसां तूं अहिड़ी का बि हरकत न कंदे, कसम। हिन चयसि तूं मूंखां जेतिरा कसम खणाई मां खणण लाइ तयारु आहियां। शुरकान कसम खयो, सोच में अची वियो, हल तयारु थियो कुश्तीअ लाइ। हाणे छोकिरी परे कपरी हुई, हुनखे चई त हाणे हेॾे अचु। हुन चयसि त न तूं हेॾे अचु। शुरकान चयसि त मां कीअं टपी अचां हेॾे? ॾिसे पियो त हुन रुॻो टप हणी ऐं टपी वई परे कपर। हिन चयो त मुंहिंजे वस में न आहे त मां परे कपर टपी अचां। छोकिरी चयसि पोइ ठीकु आहे, बीह बसि हिते मां थी अचां। छोकिरी वरी छलांग हई नदीअ जे हिन वारी साइड जे किनारे ते अची पहुती जिते शुरकान बीठो। हिन महिल वेझो आई अहिड़ी त सुहिणी हुजे, शुरकान रुॻो हुनखे ॾिसे पियो, शुरकान रुॻो हुनखे ॾिसे पियो। चई अचु मुस्लमान, कुश्तीअ अॻिते वधि, जल्दी कर त ॾींहुं न थिए।
शिरकान ॼण हैरान थी वियो। औरत चैलेंज पई करे, विधनि भाकुर, हो हुनखे केराइण जी करे, हो हुनखे केराइण जी करे। पर शिरकान ॼण ज़ोर एतिरो कोन पियो ॾिए, शिरकान रुॻो इन में परेशान हो त औरत खे एॾी ताक़त। ऐं छोकिरी हे अञा इन जी सोच में हुजे, छोकिरी ईअं ख़बर तेॾी महिल हिनखे पई त छोकिरी ईअं मथे खणी ऐं शिरकान खे खणी ज़मीन ते उछलाए, ज़मीन ते हीअं उछलाए ऐं शिरकान जे सीने ते चढ़ी वेही रही। हिते छोकिरी चयसि, हाणे जे मां तोखे क़त्लु कयां त तूं छा चवंदे? हिन चयसि त तुंहिंजो फ़ैसिलो जेको आहे न, इहो जेकॾहिं मूंखे क़त्लु कंदीअ न त इहो ईअं सम्झो त मुंहिंजे दीन जे हिसाब सां हराम आहे। छो जो असांजो पैगंबर जेको आहे न, उन जो चवणु आहे त औरतूं, ॿार, पोढ़ा ऐं मुसाफ़िर उन्हनि खे क़त्लु करण जी मना हुआ। छोकिरी चयसि, ठीकु आहे, जेकॾहिं तुंहिंजे पैगंबर जो इहो चवणु आहे त भला मां ईअं सम्झी आहे नेकी आहे, नेकीअ जो बदिलो तोखे नेकी थी ॾियां, हल मां तुंहिंजी जान बख़्श। छो जो नेकी वरी बि ज़ाया न थींदी आहे। ईअं चई हिन जे सीने तां लथी। हीअ उथियो, धक बि चङो लॻो हुअसि, उथियो, कपिड़ा पंहिंजा छंडियईं, पर हे जेॾी हिनखे आकड़ हुई ऐं जेॾो पाण खे सम्झे पियो, ऐं हिन जो छोकिरीअ हिनखे केरायो त ॼण यार सफ़ा ईअं। छोकिरी सम्झी वई। छोकिरी चयसि त लॼी नथी, पर मूंखे हीअ त ॿुधाए त जेको शख़्स यूनान मुल्क में दाख़िल थियो आहे, हीअ आया यूनान में, गनीमत जो चए थो त मां माल हासिलु कंदुसि, गनीमत जो, बादशाह जी मदद करण लाइ बि आयो आहे। उन में इहा बि ताक़त कान्हे जो हिकिड़ी खसीस औरत उन खां पाण बचाए सघे। शिरकान चयसि त इहा मुंहिंजे कमज़ोरीअ जो दलील न आहे, मां कमज़ोर न आहियां, पर छा आहे जो बराबरि मां जीअं तोसां विढ़ां पियो न त मां परेशान हुउसि तोखे ॾिसी। मुंहिंजो माना ईअं सम्झो रांदि ॾे ख़्यालु ई न हो, तूं ईअं सम्झ मुंहिंजे इन बेख़्यालीअ में मूंखे केरायो आहे। पर ठीकु आहे, जेकॾहिं तूं मूंखे हिकिड़ो मौक़ो ॿियो ॾे न, तुंहिंजी महिरबानी थींदी, पोइ ॾिस त मां तोखे कीअं थो दसियां। हिन जो चयसि त हुन वरी टहको ॾिनो, टहको ॾेई चई मूंखे मंज़ूरु आहे, चई मूंखे मंज़ूरु आहे। पर चई बीह, हे मुंहिंजियूं कनीज़ूं बीठियूं आहिनि यको, इन्हनि खे घणी देरि थी वई आहे, वई कनीज़ुनि ॾे, उन्हनि खे यूनानी पंहिंजी ॿोलीअ में चई त हितां वञो, हिन मुस्लमान जे लालच खां पाण बचायो, अमुन वारी जाइ ते वञो, सलामती वारी जाइ ते, माना अॻिते टपी वञो, छो जो हिनखे लालच अथनि। बानियूं वयूं, शिरकान ॾिसे पियो, वरी साईं ॿई आया हिक ॿिए जे साम्हूं, ॿिन्ही विधो हिक ॿिए खे भाकुर, हिक ॿिए खे केराइण जी कयनि। पर छोकिरी जीअं न बाक़ाइदे ईअं बिजलीअ जो थींदो आहे, ईअं झटको, जीअं बिजली जो झटको थिए न, ईअं बसि हिनखे पाण संभालणी कोन्हनि, पंहिंजे ॿिन्ही हथनि में खणी हीअं मथे करे ऐं खणी ज़मीन ते हेठि उछलाई, अहिड़ो उछलाईंसि जो ईअं सम्झ त ॼण हॾ गुॾ भञी छॾे। चई त उथ, ॿियो दफ़ो बि जान बख़्श कई, ॿियो दफ़ो माफ़ु कयो, पहिरियों दफ़ो पंहिंजे पैगंबर जे नाले चयो हुई, उन जे करे तो ते मां इहो अहसान कयो जो चई पियो त उहो औरतुनि खे उन जी मन थियल आहे त औरतुनि खे क़त्लु न कयो, मां उन नेकीअ जे करे तोखे छॾियो,
ॿियो त पोइ तोखे तुंहिंजी कमज़ोरीअ जे करे छॾियो अथनि, कमज़ोरीअ जे करे त कमज़ोर बि आहीं, नंढो बि आहीं, ऐं वॾी ॻाल्हि परदेसी बि आहीं, इन जे करे हल माफ़ु थी कई, मारे कान। पर हाणे ॿुध, मुस्लमाननि जी जेका न इहा फ़ौज आई आहे, उमर बिन नहमान बादशाह जेका मोकिली आहे, वञो इन फ़ौज में जेकॾहिं तोखां वधीक को ताक़तवर माण्हू आहे न, उन खे मूं ॾे मोकिल, उन खे मुंहिंजो चैलेंज ॾे त तूं मूंसां कुश्ती विढ़। वञ सम्झण ईअं सम्झ त बेइज़ती पई करे न, छा वञी पंहिंजे फ़ौज में चए त मूंखां वधीक ताक़तवर केरु आहे। हिन चयसि ॻाल्हि ॿुध, मां मञां थो त तूं बराबरि आहीं, पर इहो आहे त तो मूंखे धोखे सां मथे खयो आहे, धोखे सां तो मूंखे केरायो आहे। जेकॾहिं तूं मूंखे हिकिड़ो दफ़ो अञा चांस ॾे न, त मुंहिंजो वाइदो आहे मां तोखां पला न कयां। चई हल भला तुंहिंजो इहो शौक़ु बि पूरो थी कयां, पर इहो थी त हाणे ही आख़िरी दफ़ो अथई। चई त सही, अचु शुरकान बि हिन ॾे आयो, ॿई झुकिया। हाणे साईं शुरकान जी ईअं सम्झो इज़त जो सुवाल हो, वरी ॿई भाकुरे पिया, ॿई ज़ोरनि में। छोकिरी महसूसु कयो हिन दफ़े त हिन में ताक़त आहे, महसूसु कई त हिन में ताक़त आहे, पहलवान आहे। पर बाबा वरी बि ख़बर तेॾी महिल पई जो शुरकान खे खणी ज़मीन ते फाको करे। शुरकान जीअं किरियो, शुरकान खे केराए ऐं वठी टहक ॾे, हुनजे मथां पई ईअं टहक ॾे खिलण लॻी। चई त बसि हाणे पूरी थियई तुंहिंजी आस, हल हाणे वञी मुस्लमाननि जे लश्कर में वञ। उते चइनि त जेकॾहिं को आहे मुड़ुसु माण्हू मुंहिंजे मुक़ाबले जो त उन खे मूं ॾे मोकिलियो, तो में दमु न आहे मूंसां विढ़ण। हिन खे ईअं चई वरी जो ट्रप ॾिनई त नदीअ जे ॿिए कपर ते वञी पई। हिन खे चई त जवान परे कपर वञी, हिन खे चई त जवान मूंखे तुंहिंजे जवानीअ ते कहल थी अचे, भलो थी त वञ, ईअं न त मुंहिंजा अचनि सवार त ईअं ॿूटियूं ॿूटियूं करे छॾिनी। मञाई थी त पहलवान आहीं, पर न अञा खपे। हिन चयसि त पोइ मूंखे हिते अकेलो छॾे तूं ईअं वञे थी, मां त राह भुलियल आहे। हिन चयसि भला ॿुधाए तोखे छा खपे, मां तुंहिंजी मदद कयां। हिन चयसि त मुंहिंजी दिलि थी चए त मां तुंहिंजे मुल्क जी ज़मीन ते पंहिंजा पेर रखां, तुंहिंजे मुल्क जी ज़मीन ते पेर रखां, ऐं तो वटि महिमान थियां, तुंहिंजी मेज़बानी खां। मुंहिंजी दिलि थी चए त मां तुंहिंजी महिमानी खां। छोकिरी चयसि त हल अचु। चई चढ़ घोड़े ते पंहिंजे ते, इहो नदीअ जो किनारो वठी अचु, हाणे तूं मुंहिंजो महिमान आहे। शुरकान ख़ुशि थियो, चढ़ियो घोड़े ते। उहा छोकिरी बि होॾां हले पई, हे हिन कपर सां हले पियो। तव्हां त ॿई अची हिकिड़ी पुल ते पहुता, हिकिड़ी पुल हुई, उन पुल ते पहुता, काठ जी पुल हुई, उन पुल ते पहुता। ज़ंजीर लॻल आहे, पर फौलाद जा ज़ंजीर, उन्हनि सां उन जा फटा क़ाबू थियल।
चेल में शरकान उते पहुतो ॾिठई त उहे कनीज़ूं 10 ई जेके हुयूं जेके इन सां कुश्ती खेॾनि पियूं उहे 10 ई उते बीठियूं। उते हिन हिकिड़ी बानीअ खे चयो त वञी हुन खां घोड़ो बि वठि ऐं हिन खे ॿिए कपर वठी आ। हाणे हुन 10 मां हुनखे जंहिंखे हिन चयो उहा हिकिड़ी आई। शुरकान खां घोड़ो वरितई। शुरकान हुन जे पोयां तां त पुल टपी ॿिए पार आया। हिते दिलि में पियो चए त जेकर मूंसां पंहिंजो इहो वज़ीर गॾु हुजे हा, जंहिं लाइ बाबे चयो त हर सलाह हिन सां कजां, त उहो ॾिसे। हिते हिन हुनखे चयो त तुंहिंजा लख थोरा, जो तूं मुंहिंजी महिमानी बि क़बूल इहो मूंखे महिमान बि करें थी, पर मुंहिंजी दिलि थी चए त जेकर न तूं मूंसां मुंहिंजे मुल्क हली, तूं जेकर न मूंसां मुंहिंजे मुल्क हली, उते हली ॾिस त मां छा आहियां। छोकिरी चयसि त मां सम्झां पई त तूं सम्झ वारो आहीं, पर हाणे सम्झां थी त तुंहिंजे दिलि में खोट आहे। मां कीअं हलां मूंखे ख़बर कान्हे, मां कीअं हलां तुंहिंजे मुल्क। तुंहिंजो जेको बादशाह आहे उमर बिन नहमान, मां उन जे मुल्क कीअं हलां मूंखे ख़बर कान्हे। मां जे उते हलंदुसि त मां उतां आज़ादु मोटी सघंदुसि, छो जो मूं जहिड़ी न हुन जे शहर में आहे न हुन जे मुल्क में। मां सम्झां थी त उहो बगदाद जो ऐं खुरासान जो बादशाह आहे, हुन जा हेॾा सारा महल हिन जंहिंमें 360 त हुन जूं निबानियूं, 360 त आहिनि हुन जा महल, पर मां उते पहुचंदुसि त मूंखे त कोन छॾींदो। तूं वरी मूंसां अहिड़ियूं ॻाल्हियूं थो करी। मूंखे सभु ख़बर आहे तव्हांजो लश्कर असांजे मुल्क में आयो आहे, मां सभु ॾिसां थी पई। ऐं तूं थो चईं त मां तोसां हलां त तोखे ख़बर पई त मां केरु आहियां। मां तोसां इन जे लाइ भलाई न कई आहे त को तूं वॾो माण्हू आहे, तूं वरी चईं थो त हल त मां तोखे ॾेखारियां त मां आहियां छा। मां को तोसां इन लाइ भलाई कई आहे छा त तूं को वॾो माण्हू आहे। पर इहा मुंहिंजे लाइ इज़त जी ॻाल्हि आहे। ऐं जेकॾहिं तूं बादशाह उमर बिन नहमान जो पुटु शरकान हुजी हा न, जंहिंजो दुनिया में हेॾो नालो आहे, त बि अञा ठहे। हिन जो पंहिंजे नाले ते ॿुधो माना हीअ सुञाणेसि न पई। हिन चयसि तोखे ख़बर आहे त शरकान केरु आहे। छोकिरी चयसि हा मूंखे इहा बि ख़बर आहे त हू पंहिंजे लश्कर सां हिते आयो, 10,000 जे लश्कर सां आयो। उन जे पीउ उमर इहा फ़ौज कस्तंतीनिया जे बादशाह जे मदद लाइ मोकिली आहे। छोकिरी चयसि त जेकॾहिं मूंखे इन ॻाल्हि जो डपु न हुजे हा न त माण्हुनि में इहा ख़बर मशहूरु थी वेंदी त मां यूनानी छोकिरी आहियां, त मां पंहिंजे जान ख़तरे में विझी तुंहिंजा इहे 10,000 लश्कर जेको आयो अथई न, इन्हनि जे मुक़ाबले में अची साम्हूं चई हा। ऐं जेको उन्हनि जो सरदार जेको वॾो वज़ीर आयो अथई न दंदान, मां उन खे बि क़त्लु कयईं हा। उन जो जेको बादशाह जो पुटु शरकान था चवनि जेको आहे शरकान न, उन खे मारण त मुंहिंजे लाइ का वॾी ॻाल्हि आहे ई कान। मां पढ़ियल लिखियल आहियां, मां किताब पढ़िया आहिनि, मां पंहिंजी सूर्य जी इहा तारीफ़ नथी कयां।
तो पाण मूंखे ॾिठो आहे, पर जेकॾहिं हिन महिल तुंहिंजी जाइ ते शरकान हुजे हा, उन खे बि चवां हा त तूं हीअ टप ॾेई नदी टप ॾे नदीअ ते ऐं ॿिए पासे ॾे अच, त उहो बि कोन करे सघे हा। पर मुंहिंजी दिली तमन्ना आहे त अलाह मुंहिंजो उन सां मुक़ाबिलो कराए, मां मर्दनि वांगुरु उन सां मुक़ाबिलो कयां ऐं उनखे गिरफ़्तार करे उन जे पेरनि में ज़ंजीर विझी उनखे मां क़ैद कयां। मुंहिंजी इहा दिली तमन्ना आहे त शरकान खे मुंहिंजे साम्हूं अचे, मां हुन सां मर्दनि वांगुरु मुक़ाबिलो कयां, उनखे शिकस्त ॾेई ऐं पेरनि में ज़ंजीर विझी क़ैद कयां। हिते हिनखे बादशाही खून हुयो, दिलि में थियो जीअं थोरो गैरत जोश ॾिनुसि त जेकर पाण ज़ाहिर करे, पर छोकिरीअ जी सूंहं ऐं छोकिरीअ जी दिलेरी हिन जे अॻियां अची अॻिते हली शरकान हिन जे पोयां हलिया। हिकिड़ो ईअं गोलाईअ ते दरवाज़ो, छोकिरी दरवाज़ो खोलियो, शरकान हुन जे पोयां, पर अंदरि बि ईअं यको गोलाईअ ते उहा जाइ जेका हुई उहा यको हीअं गोलाईअ ते, जीअं गोल दरवाज़ो थींदो आहे न, माना ईअं उहा ठहियल ईअं यको ईअं ड्रेग में। पासनि खां शमादान लॻा पिया ॿरनि पिया, सोझरो लॻो पियो हुजे। अॻिते हलिया, ॿिन्ही पासनि खां बानियूं हुजनि, बानियुनि हिननि जो इस्तक़बाल कयो, मथनि ते टोपियूं पातल हुजनि, अॻियां हूअ पोयां शरकान। तव्हां त हिकिड़े अहिड़े हाल में अची पहुता जंहिंमें आम्हूं साम्हूं हीअं तख़्त रखियल हुया, आम्हूं साम्हूं तख़्त। आम्हूं साम्हूं, हेॾां बि तख़्त, हेॾां बि तख़्त, हेॾां बि तख़्त, चइनी पासनि खां तख़्त, पर आम्हूं साम्हूं हिक ॿिए जे। ऐं हुन जो फर्श रंगारंगी पथरनि जो ठहियलु हुजे, विच में पाणीअ जो हिकिड़ो हौज़ हुजे, पाणीअ जो हौज़, पर उन में 24 फूहारा लॻल हुया सोन जा। उन मां पाणी ईअं पियो निकिरे जीअं चांदीअ खे पिघारबो आहे बाहि ते न, अहिड़ी हुनजी सेटिंग थियल हुई जो उन मां पाणी ईअं पियो निकिरे ॼण चांदी पिघिरजे थी। छोकिरी हिनखे वठी हिकिड़ो तख़्त हुजे, वॾो तख़्त हुजे, हिन सभिनी तख़्तनि में छोकिरी हिनखे चयो त हिन तख़्त ते वेह। छोकिरी हिनखे तख़्त ते वेहारे पाण वई हली, हिनखे तख़्त ते वेहारे पाण वई हली, कुझु टाइम गाइब हुई। शुरकान ते जेके नौकर चाकर हुया उन्हनि खां पुछईं त काॾे वई? हुननि चयसि त हू आराम करणु वई आहे, पंहिंजे आरामगाह में वई आहे, असांखे हुकुम ॾेई वई आहे, असां तुंहिंजी ख़िदमत लाइ हाज़िर आहियूं, जेका तोखे शइ खपे, जेका तोखे ज़रूरत हुजे तोखे वाॼो। घड़ी गुज़री त उहे नौकर क़िस्मे क़िस्मे जा खाधा खणी आया, अची हिन जे अॻियां रखिया। हिनखे बुख ई खाई ड्रव कई। चङो टाइम हाणे गुज़री वियो हुउसि, हिते हिनखे पंहिंजी लश्कर जी बि थी त भणा यको लश्कर खां गुम, उहे बि परेशान हूंदा, अलाए उॾे बि छा थियो। वॾी ॻाल्हि त बाबे झलियो हो त को बि कमु वज़ीर जे सलाह खां सा न कजे। बाबे झलियो हो, माना इहे सम्झ बाबे जो बि चवणु न कयो।
हाणे कीअं कयां? उहा बि गुम। इन सोच में हुजे, सोचींदे सोचींदे तव्हां त ईअं सुबुह थी वियो। सुबुह थी वियो, रोशनी थी वई, सुबुह थी। सुबुह थियो त वरी हिकिड़ो अजीब तमाशो ॾिठो। ॾिसे त 20 कनीज़ूं आहिनि, 20 कनीज़ूं आहिनि। उन्हनि 20 जे विच में हीअ, 20 जे विच में हीअ, पर उन्हनि खे कपिड़ा ॻह सफ़ा चांदीअ जहिड़ा। उन्हनि जे विच में हीअ लिबास, शाही लिबास, हीरा जवाहरनि सां सॼी सथियल। अचे पियो शिरकान जो ॾिठो त शिरकान खां लश्कर बि विसरी वियो, पाबंद बि विसरी वियो, पंहिंजी जंग वारो हिसाब बि विसरी वियुसि। सम्झो हिन जो अकुल ई ख़तमु थी वियो, अकुल ई उॾामी, वज़ीर बज़ीर सभु हिन खां विसरी। ऐं हिन खे ॾिसणु लॻो जेका ईअं झूमंदी झूमंदी ऐं हिन ॾे अचे पई। हाणे इन मज़ेदार ऐं दिलचस्प किसे जो बक़ाया हिसो इंशाअल्लाह